दादा बतावा हो। आय कैसे कहती है झिंगाना के पतो कि जी दीदी जीरा और नंदी आइल बाड़ी न परसों दिन में हमारा घर कहत रही कि हिस्सा लेके जाए। आई हो दादा हम तो जीवे डरा गई बेटे कि हमार भाई भौजाई कहत रह सक ये बुचिया ले ले हिस्सा तो हम ना लेनी यही से का 2 महीना से ठेकल बाड़ी यही जा। हाँ आज जाए कल जाए आज जाए पहले यहाँ तो 4 दिन में बेचैन मरद हो जाए बाल बच्चा आ 2 महीना से ठेकल बाड़ी भोरे भोरे उठ के गोबर फेंकत तरी मारे राती के सुते के अपन बापा के तेल लगाओ तरी। ओए दादा कोई हिस्सा खाती नहीं खे नहीं लइकिया रहत हो जा। रुका रुका बाबूजी सी बात कही ठीक लागत ना बता। अरे बचिया ठीक लागत रे चोरा के रखले रही तोहरे खातिर है बाबूजी। कितना सेवा करेलू ए बचिया एगो पतो बिया खाली आछो आछो करत रहेले। अब ठीक लागत ना बाबूजी बता सवा। हां रे बचिया बहुत ठीक लागत रे तोहरे खातिर तो चोरवा के रखत रही ना कुछ ना तो भौजाई के बस चली ना तो कुछो घर में रही ना खाहू के कुछ का बचिया 2 महीना से आइल बारी ना इतना सेवा करत रे कि पूछ जा। ए बाबूजी हम तारा के कहिए से फोन पे बोलावत तनी कि आवा होए जगह दूध उठावना कर देम पी हो हॉर्लिक्स कर देम काजू किशमिश रोज तारा के दे हम दोनों टाइम फुला के गड़ी किशमिश पियाम तो तनी दहिया ठीक का करबू बचिया आन के घरे निक ना नाम के लागेला हो केतनो तो बाप तो आल है हां ये तो कोइसो नहीं हड्डी हड्डी गोड़वा ओगलो बुझा तक लंकावा के मारल बाटे बताव ताहारा संगे संगे के हऊ का कहलन हऊ चोरावा बाबूजी कहलन कतना मोटा हटा खटा बावन जा दो का करे के बा आ एगो पतो बिया खाली आछो हो दादा बेटा बाबूजी हां हे माई कहां गइलू हो पतो। अरे बाबूजी ढाठा हम जा तनी काम बाटे घर हां जो आया बाबूजी काम बाटे चोरिया कोनो काट ले मन से का हमने के एको कोना ना के देखनिया कौन कर माई के काट देला था भोसड़ी वाला रे। हाय बाबूजी का कोई रानी है झिंगाना के पतोहिया के हैं। हां आई हो दादा यही से कहत बनी काहे बेटिया 4 टाइम तेल लगावत है यही से लगावत है तेलवा न का हमार बेटिया लगा दे का भाई बाबूजी कहले बिया ओकरा से न पतोहिया से कि आइल बनी बाप भाई में हिस्सा लेहिब। हाय पागल कहीं के कौन लड़की हिस्सा ले ली से रे कल थाना पर लिया के गोल बिया ओकर लइकावा के कोर्ट में पहुंची अजी बाबूजी बताई त जमन ऐलान क देला सरकार की बेटी हिस्सा ले सकेल से त आपके भाई बेटी त हिस्सा ले हमर कर्जा पर आई हमर शरत बन के हमारा से आज तक रे ई बात कहबे ना केलस। हां ए गांव हम से गांव में हर और के बात बतिया से अपन हम झगड़ा लड़ाइया से लेको बात कहतनी अगर कही न चला बाबूजी हमार संग कोर्ट में कबो त जाइन जन रवा पढ़ल लिखल कि अंगूठा सटवाली बस मोर जमीनिया ओकर नाम हो जाई। तू तो चाहते बालू कि एगो ना एगो खाली कौनो को आदत से हेतनी बात होता हेतना बात होता ऐसा कुल का सोचतली रे ओइसा लड़की ए बुढ़ो हमरो सब में तक दिन भतारा से बतियावत रे कुल काट कागज पत्र के बात बतियावत रे हमर जीवा डेराता डरा था ना क्यों करे ना मैं लिख दे और कोई नहीं के हमरा आगे पीछे किना लिखबो करा के ठीक बता दिमाग कब घस गेल त का करला अबे झाड़ा करला त कैसे कहला लिख दे अपन बेटिया के नाम लिख दे कोनो ठीक बा भाई ना ना कि तनी के सेवा पानी करबी सा। अयो दादा हमरा डर लागत आउ को त बतिया हमर सच्चे बुझाती भलो नहीं खन मानत बुढ़ाऊ ई साफ दामी हां त ना का कर अगर वैसा बात होई ना त लिखियो दे। हां बताओ ई पिया झिंगाना के पतो ई राड़ी ऐसन कान भरतिया ना कि झगड़ा जो झवतिया कहियो भेटा जे सकेत गरिया में न त इतना ला सारा कि पाला परल ना होई कोई से कार हो टेंशन ले ले बनी जी हमारा रहते हुए बताई ना टेंशन कर मन हम जी का पागल बानी जी हैं पागल बानी कि बाबूजी के आके आ 2 महीना से आके सेवा करतनी नौकरानी निहन खटतनी हैं रोक बुझाता टे ई मत जानी कि रवा जिज्ञा बानी न त हमारा कुछ बुझात नहीं कि लइका फेका छोड़ के हमें जिज्ञा पड़ल बानी। हां अरे का कही हम तो बाबूजी के सही में करते बानी कि कोसम हमरा बात में आवस फंसब। ओह नो ऐसे तो हम बाजी अपन छोड़म ना हिस्सा तो लेइए के जाई कुछ हो जाई गांव घर का होई कोई कह के का करी हमर जी जब थाना हमर साथे बा कि लइकियो हिस्सा ले सकेले त हम काहे ना लड़म है। हां ठीक बा तो ज्यादा समय ना ले हम ठीक बा हम 2-4 दिन के अंदर देखो तनी कुछ हो। हां तो वो का बकाई ना जी हमरा से फोनवा पे हमरा जोन काम करत करे दी ना हमरा के टेंशन मत ले।
हाँ टेंशन मत ले बबुआ और ठीक हो आके तू ले ला ए भड़ुआ भड़ुआ हो हटाल की गाड़ी काहे के देता हो चुपचाप एकदम चुप रह सब बात सुन ले ठीक बा तुम चुपचाप रही अरे तो वाला तोर दहिया में घून लागल बन सब कमा ले सास ससुर के धन लेके केहू राजा भइल बा कि राजा हो जीबा दुगो टोपरिया ले लेबा त का ले लेबा आय किस्मतवा छीन लेबा न तू के बेटा मेहर के भेजले बड़ा हिस्सा ले खातिर दो गलो थू थू अपने मरद के थू थू करे ना अपने कुछ भेगवा मग बनावत रहे हमर फादर के मत बनाओ जान लू देखा हाँ। इतना दिन से इज्जत तने की ननद हो कोनो बात नहीं के कहत ने छिपकी लिया काहे 2 महीना से छिपकल बिया जे छिपकल बिया काहे ना छिप के हमर घर ह हमर नैहर ह जो मन करी साल भर 2 साल हमेशा रह त नैहर में रहल या कि करे जा पर चाहत नु कि सवत बन के भाई भौजाई के रही काहे हमरा पता नहीं के तू तो नैहर में अपन करे जा पे दर्द डरते रह पूरा गंगा के लोग के हिस्सा ले ना काहे ना ले हम काहे ना ले हिस्सा ले वही छिना रे मुंह संभाल के बोले भौजाई और तो कुछ ना हिस्सा ले तुम देखो तुम कैसे हिस्सा ले काहे ना ले काहे ना ले हम लेके दिखावा तू ही तो बाबू के बिगाड़ा तड़ हमार बहका बहका बाप पसंद दो गला बाकी मानत नहीं कि हमरा के ठीके झेंगाना के पतो कसे गांव में घूम घूम के कहत कि हिस्सा ले खातिर हमारा से कहल रह तू बापा से कहल रह तू तो चुप का चोरी बा काहे ना कह हम अब तो सरकार भी ऐलान कर दे कि बेटी भी हिस्सा ली ही त काहे ना ले हम हे तना धन दौलत रह के का करी खाली हमरे अकेले भाई बा तो उहे हड़प के रही हमार ना भइल हैं बियाह हो तो हम मेहमान हो गनी हमार ना भइल पैसा बुझा त हम करे को ए दूसरे नहीं की भइल कह द अपन बापा जाके जा कह द दीदी तार बापा तो ठीक है जा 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 कह ये सब अब जाना तानी चुगली त मर कर देलो खबू बाबूजी के कान भर देलो खबू त सोच ला बाबूजी हमार है उन करे बेटी हानि हम तहार ना होई हन जाना ना ना तार बाबूजी तोहर के अभी जा बनी बाबूजी बेल बना हो ओय हो दादा बुढ़ावा कहता कि देख के जरत रे नतिया बुढ़वे के जहर देब ई न रही आ न जमीन लिखी देखत नहीं कैसे लिखेला बेटी के नाम मोनो मोनो ताकती है खाली आज सुबह से मैं दूध पी गई है तू मारेंगे तना मार के उड़ने लगेगी 1 सेकंड में जानती है बाबूजी का रे कान खोल के सुनी आ ध्यान से सुनी का बात है रउआ हमरा के हिस्सा दे हम तू खाई भी कि ना खाई भी रे नहीं के खाद सुबह के मैं दूध घींच ले बिया पर माई के ये करा के ना छोड़ देता ऐसे के कैसे बाबूजी का कान खोल के ध्यान से सुना हमर बात का भइले बचिया तू हमारा के पूरा अपन जायदाद में हिस्सा देबा कि हम थाना पे जाई अरे ई का कहतली रे तू है जौन तू सुना ताड़ अरे पागल के सना गइल बाली का रे हां पहले तो ना कहत रही लेकिन अब दिमाग खुलल बा तो कहत हनी ठीक बा अरे लड़की कौन हिस्सा मांगली सर काहे ना मांगेली सन हो असली सरकार ऐलान कइले बाटे कि लड़की हकदार रही अरे ठीक बात सरकार कइले बात तो शादी बियाह कर देन तो ओइ जाना हिस्सा बनल ले हम कुछ नहीं की जानत जितना खेत बधार बा होने आम के बगीचा बा आइल ने जितना घर की जमीन बाटे सब आधा आधा बटाई आधा भैया के आधा हमार ए बचिया तू इतना 2 महीना ले सेवा करत रहली आ ऐसा कुल बात तो ना कभी ऐसा बोला चाहत रही बाबूजी बोला चाहत रही लेकिन ना बोल पावत रही ना भरसक गांव में पूरा हरा कर देले बाली कि हिस्सा हिस्सा आज लिए पतोया तो सही कहत रहली कि फलानिया बसे कले बिया तो चिलनिया बसे कले बिया झेंगरा के पतो से कले तू बिया हमरा के पैदा नहीं का कइले हम बिगड़ थकल बानी कि हमरा के ना देबा तो लइका के ना हिस्सा होला कि लइके के हिस्सा काहे ना होला हो कब ना इतिहास के पन्ना पे लिखल बा कि ना बेटी के हिस्सा होला अरे ठीक बा देख बच्चे तोरा के ना कौन बाका फेर भइल कागज निकालो देख कहतरी बच्चिया देख हाथ से पार मत काट बाबूजी कागज निकालो ना तो हम बक्सा में से जाएगा अभी निकाले ना कोर्ट पहुंच जाई ठीक देख बा देख काट समझावत हई ना तो इज्जत से चल बेटी के तू मारबा हो अब इहे दिन देखे के रह गइल बा मारम ना वैसन बातें करत कि मारे काहे ना कम हो बियाह पैदा कइले बियाह कर देला बस हो गइल फेंक देला बेटी के पिछला जन्म में ना तहा सवत रही बेटी ना देखा तू तो मुंहे संभाल के बोला जानू भौजाई नहीं ना देखा जीभिया में लगा के रखे चपले खींच ली त बाप बेटी के बीच में तू का कर काहे ना बाप बेटी के आई मैं भर टंगरी चीरा लिया के ओली हमरा के ए, देख बच्चिया तोरा में इज्जत कर दे सुना सुना बाबूजी अब तू हमार सुन बा केस करम जका जोन मुकदमा लड़े को ना लड़म लेकिन हिस्सा लेके रह जान वाला तार भतार हो के तोहरे सुनी हमनी के ना काहे ना सुनी है जका 3 गो बेटी बाड़ी से लोग का बेटा ने के हिस्सा लेत रही निकालब धक कहतरी बच्चिया समझ ना त हम जान के हमर बेटी मर गेली हमरा खातिर काहे तुम कहे देले बड़ा जिया त मार मुआ देबा तब जो केस करे फैसला कर काहे कुछ जी ऐसे कैसे चल जी हो क्या नहीं खे चल अरे सरातिया मुहा पे
निकाल हम ना जाए एक जन हम क्या कर ली अभी चल भगा जी के बड़ा करी चल निकाल हम ना जाए निकाल हम ना जाए चल निकाल काहे ना निकाल अथी बका देगी का इज्जत है हमारा घर को चल छोड़ दी को चल छोड़ निकाल जी अरे अरे को छोड़ देती चल जितना बेइज्जती करे के बाद ना कर ला लेकिन हम हार मारे वाली में बेटी नहीं खींचम ना कि घुटना टिकते नीचे पहिले भतार की कमाई खा के हड्डी पे मांस चढ़ा ले एकरा बाद लड़े खतिया जी है इस तरह ठीक बा इज्जत से कहत जाए से आई मेरे वैसे जाओ ठीक बा जाता नहीं लेकिन ई मत समझे कि लौट के आई ना आई पूरा गांव में जा आई हो लड़ा किनौर तक देखो तू ही एगो बड़ा झगड़ा के जर तो के मुआ देम ना तार बेटी हिस्सा नहीं ना कुछ कह अरे बोल दे बताओ बेटी के जानते है बेटी भी रे छम को लेते पूरा गांव में के हाला बापा कर जादी तोरा से कहि त माता बाप से तोरा लड़तिया मंगिया में दर दी कोयला दर देलती मंगिया में कोसन भौ जाई हुई जातरा। हां हां तेरा मुंह में थूक बटोरला नहीं थूक खाती लेकिन कुछ सोच के ना थूक हाँ तोहारी ये तलूर बाटे अरे बाप हो बाप अरे बताओ यार पैसा कौड़ी मांगी तो के हम दे देती खेत आ दुआरा घर दुआर में बंटवारा कराओते अरे बाप हो बाप बेटी भी की चंडारिन भी अरे दादा आओ आओ तू देखा के तारा गांव के सपोर्ट करता के का करता आओ